आँखी कान ह खुलत नहीं कस लागत हे दे। मोर बड़े घर वाली ह लइका हे, देख सकत हो, चना ला भूज भूज के खात हे। काय करथे, भुला गे, ओकर बन जाना। हेलो संगवारी हो, सबो झन ला राम राम, जय जोहार। अउ संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 11:30 बजे संगवारी हो, अउ हमर डहा आधा घंटा हो गया संगवारी हो। बहुत ही मतलब पानी गिरिस हे संगवारी हो, अउ अभी भी थोड़ा थोड़ा पानी गिरत हे। अउ काय कहते हैं, हमर किचन रूम के तो मतलब हालत खराब हो गई संगवारी हो। अभी आप मन ला दिखाऊँ संगवारी हो, कतना सारा पानी भर गए हे। अउ फिर भी संगवारी हो, हमर बड़े घर वाली हा रोटी बना संगवारी हो, थपका रोटी। अभी आप मन ला दिखात हो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर बड़े घर वाली हा काय बनात हो ता? रोटी बनावत हो। काय रोटी? थपका रोटी। थपका रोटी? हाँ। तो थपका रोटी बना संगवारी हो, मैं ढमका रोटी कथों ना। हाँ। अउ यहाँ दे संगवारी हो, थोड़ा से बचे हे, एक घाव अउ होही ना। हाँ। एक ठा अउ बनही संगवारी हो, अउ वहाँ दे संगवारी हो, देख सकत हो, हमर ढमका रोटी, अउ यहाँ दे बनत हे। अउ आप मन ला दिखा संगवारी हो, हमर किचन रूम के का हालत होत हे तेला ना। बहुत बुरा हाल हो गए। तो संगवारी हो, आप मन ला पहले यहाँ से स्टार्ट करथों। देख सकत संगवारी हो, यहाँ कतना सारा पानी मतलब चुहत हे, अउ एकर सामने में देखो संगवारी हो, कतना सारा मतलब पानी भरे हवे ना। हाँ। देख सकत संगवारी हो, कतना मतलब कलर कइसे दिखत हे, सब पैरा कमाल हे संगवारी हो, देख सकत हो। फिलहाल हाँ, आगी बार बार के हो गए, पूरा रच गए। आगी बार बार के मतलब ये हो गिरिस हे, धुआं रच गिरिस हे अउ लाल लाल पानी चुहत हे, देख सकत हो यहाँ दे। पूरा हालत खराब हे अउ एकरा तो कतना भर गए संगवारी हो। अउ यहाँ दे एकरा बाल्टी वाल्टी दे हन, यहाँ भी भरे हे पानी। यहाँ दे पूरा मतलब हालत खराब पूरा दिखत हे ना, अच्छा नहीं दिखत हे। हाँ। पानी भरे हे तो। अउ ये दे संगवारी हो, ये दे घलो पानी चुहत हे, कतना सारा भर गए पानी, देख सकत हो। पूरा एकदम कइसे कलर दिखत हे। अउ आप मन ला मौसम दिखा संगवारी हो, तो देख सकत संगवारी हो, मतलब पानी बहुत गिरत हे, अभी थोड़ा थोड़ा गिरत हे। अउ अभी भी मौसम पूरा देख सकत हो, तगड़ा बादल हावे संगवारी हो। पता नहीं संगवारी हो, अब बारिश बंद होही कि नहीं होही, तेला पता नहीं हे। देख सकत हो, मतलब मौसम ह मतलब, काय कहते, बहुत ही तगड़ा हावे, ओकर सेती मतलब झड़ी करत हे। अब बारिश तो मतलब बंद नहीं होय, ऐसा लगत हे मोला, लेकिन देखथन आगे का होथे तो। अउ आप मन ला हमर ईंटा ल दिखा संगवारी हो, का हालत होय हे तेला, ये तरफ से दिखात हो तुमन ला। तो यहाँ दे संगवारी हो, देख सकत हो, हमर जतना ईंटा हावे संगवारी हो, पूरा गल गे हे, पूरा मतलब भीग गे हे, देख सकत हो। अउ ये वाला मिट्टी संगवारी हो, सुबह बनात रहे हन, थोड़ा से बच गे हे, देख सकत हो। अउ ये तरफ तो ईंटा रहिस हे, सूखा ईंटा, ईंटा ला लगात रहे हन संगवारी हो, खड़ा करत रहे हन, अउ पानी शुरू हो गे। ये तरफ हावे हमर ईंटा खड़ा करत रहे हन, तेला आप ला दिखात हो। तो देख सकत हो, ये वाला खड़ा करत रहे हन संगवारी हो, ये भी मतलब भीग गे, देख सकत हो। अतना खड़ा करे रहे ना, वो पानी चालू हो गे ना। हाँ। अउ ये दे हमर ढमका रोटी अभी पलटी होत हे ना। हाँ। पलटी करिस संगवारी हो, लेकिन थोड़ा से टूट गे वहाँ दे। थोड़ा से टूट गे। अउ अभी खाने वाला हन थपका रोटी ना। हाँ। अउ अभी तो फिलहाल एक ठो बाँचे हे संगवारी हो, या बनही, ओकर बाद जाके खाबो ना। हाँ। स्वेटर कइसे नहीं पहने हो? वो नहीं पहने हो, घर में है। घर में हावे? हाँ। मतलब घर में जमा कर दिहा। अउ यहाँ दे संगवारी हो, ये मन काय काय करत हे, देख सकत हो, कोहिनूर, कुसुम, काय करत हो? पैसा गिनत हन। कहाँ देखा तुमन ला? तो संगवारी हो, देख सकत हो, 200-200 के नोट हरे, कतना सारा पैसा हे दे। हाँ, हमका 200-200 के, तोरा, एकरो 200-200 के नोट हे संगवारी हो। कतना का नहीं हुआ? 1000। पाँच ठा हे मोर। 1000 यानी कि नकली नोट हे संगवारी हो, पढ़ते ते वाला। अउ यहाँ दे भी देख सकत हो, दिखत ही रहा। अउ यहाँ दे संगवारी हो, हमर कुसुम मन हा, कुसुम ये अउ कोहिनूर, कतना सारा मतलब गहूँ बटोर के लाए संगवारी हो, बीन के। यहाँ दे एकरा हावे संगवारी हो, अउ आप मन दिखात हो, एदे चुंडी में भरा हे, अउ यहाँ दे चुंडी में भरा हे, मतलब बहुत सारा मतलब बीन के लाइन हे, घर के पीछे में हावे संगवारी हो, ये तरफ, वहाँ से मतलब बीन के लाइन हे। अउ सामान मन देख सकत संगवारी हो, कइसे मतलब बिखरे हे। अउ यहाँ दे हमर छोटे घरवाली हे, तो एदे देख सकत हो, आराम से गहरी नींद में सोत हे संगवारी हो, पता नहीं। और काय कहते हमारे दे, इधर देख तो नहीं, ये खुश हो जाते वीडियो बनाते कि। अरे एला पता नहीं है, पता नहीं जागत हे कि का तो। पूरा गहरी नींद में हे संगवारी हो। और यार ये मोबाइल ला धर लिस नहीं। का चार चेघात हे? अभी चार चेघही, घाम नहीं करत हे। ये दे, चेघात हे। वो उसने बताथे चार नहीं चेघही। चेघथे। चेघही। तो संगवारी हो, देख सकत हो, सोलार ले से मतलब लाए हन। ऊपर में सोलार हे, तो का कहते, बादल हवे, तो ओकर से चार नहीं चेघाथे, चार चेघाथे कहाथे। वो उसने बताथे नीचे ही। और का कहते, हमार काव्या तो घलो संगवारी हो, ये तरफ सो गए हे। हाँ, कहाँ हे? यहाँ दे। आराम से भी सोत हे संगवारी हो, गहरी नींद में हावे ये भी। झूला में एला सुताए हन, झुन्ना में। मोर बड़े घर वाली हे संगवारी हो, अभी मिर्चा भूंजत हे, देख सकत हो, सूखा मिर्चा संगवारी हो। अभी चटनी पीसबे ना? हाँ। अब पताल चटनी पीसी संगवारी हो, थपका रोटी के साथ खाबो, बहुत ही मजा आही ना। हाँ। और यार ये संगवारी हो, हमार छोटे घर वाली हे तो अभी सो के उठे हे, देख सकत हो, आँखी कान खुलत नहीं कस लागत हे दे। तो ठंडा में कैसे करबे, पानी गिरत हे, कहाँ जाबे? तो संगवारी हो, अभी सो के उठे हे। अभी काय रोटी खाने वाला हन बता? थपका रोटी। थपका रोटी ना? हाँ। और यार ये संगवारी, ये मन तो अभी ले खाए भिड़ गिन ने। ये दे, देख सकत हो, चबलात हे। काय खात हा? हैं? चिल्ला के। धीरे गोठियाथे संगवारी हो। काय खात हा नोनी? हैं? रोटी का। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ दे, ये मन दोनों के खाए बर शुरू कर दिन ने। संगवारी हो, हमन थपका रोटी खात रहेन संगवारी हो, और जितना टाइम हमन ह खात रहेन, उतना टाइम बहुत ही हवा चलत रहिस संगवारी हो। और ब्लॉग बनाए संगवारी हो, लेकिन साउंड अच्छा नहीं आइस, घरघरात रहिस से हवा के सेती ना। हाँ। ओकर सेती मतलब वो वीडियो ला मतलब डिलीट कर देन संगवारी हो। और अभी खात रहे हन हमन ह थपका रोटी, बहुत ही अच्छा लागिस। लेकिन काय करबे संगवारी हो, पताल चटनी ला हमर बड़े घर वाली हा चुरचुर कर दे रहिस संगवारी हो ना। हाँ, बहुत चुरचुर हो गे रहिस हे। और चुरचुर नहीं रहे ले तो चुरचुर नहीं लागत हे कि के कथस त। संगवारी हो, लइका मन तो नहीं खाइन पताल चटनी ला, और ओहू भी नहीं खाइस ज्यादा। और मैं तो सब्बो ला खा लेन संगवारी हो, काबर कि मैं चुरचुर खाथों ओकर सेती। और ये मन तो खाइन नहीं ना, रोटी खात रही। हैं? और संगवारी हो, का कहते हैं, तिरपाल ला मतलब ऊपर में ढाकेन संगवारी हो, आप मन ला नहीं दिखाएन काबर कि मतलब पानी गिरत रहिस हे और फोन में और हवा भी बहुत चलत रहिस हे और फोन में मतलब पानी वानी घुस जाती तो भी दिक्कत हो जाती, है कि नहीं? हाँ। ओकर सेती नहीं दिखाएन आप मन ला। और का कहते हैं, हमर किचन रूम ला घलो अभी साफ वाफ कर डरेन संगवारी हो, अभी नहीं दिखत होही, अभी आप मन ला दिखात हों। अभी बालू वालू मारे हन संगवारी हो, झाड़ू वाड़ू लगाए हन, तब जाके थोड़ा अच्छा बनिस हे, है कि नहीं? हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मतलब पानी वानी भर रहिस संगवारी हो, तेला पूरा अभी बालू वालू मार के मोर छोटे घर वाली ह साफ करे हे। और अभी हमन आगे करा बैठे रहेन, अभी आप मन ला दिखाबे कराहूँ संगवारी हो, देख सकत हो, अभी थोड़ा बहुत अच्छा हो गए हे। और हवा कितना तेज चलत हे, देख सकत हो दे, अभी भी मतलब चलतेच हे। और तिरपाल कैसे उड़ात हे संगवारी हो। और ये तरफ भी, का कहते हैं, बालू दे हन, देख सकत हो, यहाँ पर बालू दे हन संगवारी हो। एकरा पानी भर रहिस हे, तेला उधार दे, नाली बना के उधार सब ला फेंके हन संगवारी हो। और अभी थोड़ा थोड़ा बारिश कम हो गए हे, बहुत कम हो गए हे, लेकिन हवा बहुत तेज चलत हे। देख सकत हो कैसे मतलब हवा चलत संगवारी हो, पूरा हालत खराब हावे। मोर बड़े घर वाली ह संगवारी हो, देख सकत हो काय भूंजत संगवारी हो, यहाँ दे एमे काला तोपे हे, काय तोपे हे? चना। चना? चना। लइका? हाँ। तो संगवारी हो, मोर बड़े घर वाली ह लइका हे, देख सकत हो, चना ला भूंज भूंज के खात हे यहाँ दे। काय कहथे, सफेद मटर हरे हा ना? हाँ, वो दारी के एक कन बाचे रहिस, ओला लुका दे रहे हो। चला अभी निकाल के भूंजत हे। हाँ। तो चालू हे संगवारी हो, मोर बड़े घर वाली हा। नहीं, एला कोन लुका रहिस, तेला मैं लुका दे रहे हो। और यहाँ दे कुसुम, काय करत रही? शायद कुसुम लुका रहिस होही। ते लुका रही? नहीं। हाँ, एकर सिवा कोन हरे? तो अभी ये ला मतलब फायदा हो गया संगवारी हो, देख सकत हो। अभी चना ला अभी, अच्छा, अभी ठरम ठरम ना। तो संगवारी हो, हमन ह एक ठा नवा चैनल खोले संगवारी हो, आप मन ला स्क्रीन में दिखत होही। और ये चैनल में संगवारी हो, हमन ह शॉर्ट वीडियो डालबो कहत हन। अच्छा अच्छा शॉर्ट वीडियो डालबो संगवारी हो, कॉमेडी वीडियो, मोर दोनों घर वाले के साथ में ना। हाँ। अच्छा अच्छा बनाबो ना। हाँ, कोशिश तो करबो बनाए के। कोशिश करबो संगवारी हो, हमन हा कॉमेडी शॉर्ट वीडियो तो हमन नहीं बनाए हन उतना, और का कहते, हमन हा ब्लॉग ही ज्यादातर बनाए हन हमन हा। और सोचत हन कि मतलब इस चैनल में हमन हा कल से वीडियो डालबो संगवारी हो, शॉर्ट वीडियो। तो ये चैनल ला सब्सक्राइब करो आप मन हा, है कि नहीं? हाँ। अगर देखना है तो डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूँ संगवारी हो, ये वाला चैनल ला, भगत की दुनिया। आप मन भी जाके सब्सक्राइब करो, सपोर्ट करो ये वाला चैनल ला भी, है कि नहीं? हाँ। और संगवारी हो, ब्लॉग ला यही एंड करथन संगवारी हो, बहुत लंबा भी हो गए, है कि नहीं? हाँ। आप मन ला भी बोर लागत होही देखे में, है कि नहीं? हाँ। लंबा हो जाए घलो बोर लागथे देखे में। तो ब्लॉग ला यही एंड करथन और लाइक करू संगवारी हो, धुआं बहुत देथे आगी हा। लाइक करू आप मन हा और चैनल ला सब्सक्राइब करू। जल्दी से जल्दी हमारा सब्सक्राइब ला जल्दी से बढ़ा दो, 4, 5, 6 मिलियन, ठीक है नहीं? हाँ। और का कहते हैं, भुला गया, समझ नहीं आया। हाँ, तो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।